అందరికీ నమస్కారం నా పేరు అభిషా నేను ఏడవ తరగతి చదువుతున్నాను నేను ఫ్రీ గురుకుల్ యాప్లో మా సాయలక్ష్మి మ్యామ్ దగ్గర భగవద్గీత శ్లోకాలు నేర్చుకున్నాను ఈరోజు నేను సెవెంటీన్త్ చాప్టర్ నుంచి మీకు కొన్ని శ్లోకాలు చెప్తాను ఓం శ్రీ పరమాత్మనే నమ అథ సప్తోధ్యాయ శ్రద్ధ విభాగ యోగ अर्जुन उवाच ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्णा सत्वमाहोरजस्तमः श्रीभगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां स सात्विकी राजसी चैवा तामसी चेति तां सत्वानुरूप सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धा मयो पुरुषो यो यच्छ्रद्धा स एव सः यजन्ते सात्विकादेवान् यक्षरक्षाधिराजसाः प्रेताम्बुदगणां क्षान्ये यजन्ते तामसा जनाः अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपो जनाः कामराग ఈ అవకాశం ఇచ్చినందుకు శ్రీ గురుకురు ధన్యవాదాలు